बैठा क्या तकरावा के करना। आंदे पंडित बुला ले फेरे खातर। एक बात हूँ माँ, फोन पर भी कही थी या बात मन्ने, ब्याह का जिक्र ना करियो। आंदे बैठदे वो जिक्र ठा सबतै पहले, ठीक है? और जबकि सारी बात बता राखी मन्ने। के बात? तू तो नू कह था 5-7 दिन रुक के आऊंगा घर ने, तू तो एक दिन भी ना रुक के आया। गया तो रुकणे था, फिर रुकण तो ना दे घर के। जब बेटे ने पार ना करी, तो पोते की बाट देखे है। पांचू आंगल इकसार ना है, अर ब्याह तो सबे करे हैं। के कहा था बाबू? के कहूँ था भाई, रिश्ते आले चक्कर काट। मैं नुए घर ने कोनी आया करूँ, ठीक है? फोन करो ना, क्यां तै ना आंदा बेटा घर ने, नुए ना आया करूँ, रिश्ता आले चक्कर काटे हैं। तो एक बात बताओ ना, ये मैं रिटायरमेंट भी हो लिया, गाम में तो इसा ढूंढ था, ये मकान ले लिया, 5-7 लाख मेरे खाते में पड़े थे। ब्याह तो करना ही पड़ेगा बेटा, तेरी माँ की आसंग रह के, देख क्या हालत हो रही उसकी। तो रिश्ता करना पड़ेगा ना, तो मन्ने कर रखा है रिश्ता, उस तै ब्याह क्यों ना करते फिर मेरा, नाटूं हूँ के मैं? तू समझ क्यों नहीं रहा? वो अपने धर्म की थोड़ी है, मुसलमान सै वा। बता, हम हिंदू, किधर पैर पड़ेगी भाई? के दिक्कत सै? वा भी रोटी खाओ, तम भी रोटी खाओ हो। कित सीख के आया यो ज्ञान तू? नू तो बता दे मन्ने। ठीक सै। अरे मन्ने दुनिया के कहेगी? तन्ने मुसलमान नहीं पाई? तो ये उड़ै मिल गई, उड़ै मैं के करूं? मिल गई तो जरूरी थोड़ी है। छोरा, तेरा बाबू कहण लाग रहा, तेरे समझ में कोनी आंदी? हैं? बेरा ना उसने के पुड़िया सुंघा दी इस ताई। सुंघा दे वो तो। थारे समझ में कोनी आंदी के? क्यां की? ब्याह तो मतलब है ना, ब्याह मैं करण लाग रहा हूँ। तो हम कोनी करण द्यां ना दूसरी बिरादरी में। बिरादरी तो देखी जा। हैं? अरे वा धर्म की दूसरी सै, फिर? मुसलमान नहीं सै, बता। तो ब्याह करा पाछै हो जाएगी हिंदू। हाँ, हो जाएगी, नू हो जाए है। गधे के पालिश करे तो घोड़ा बन जाएगा वो। ठीक कहवै तेरा बाप, तन्ने समाज में रिश्तेदारी म्हारी नाक कटवाणी सै। हम मर जावां ना जब सुधरेगा तू। मैं के कहूँ हूँ कि मैं कहूँ मैं थारे ताई, अब मेरा ब्याह कर दो, आड़ै कर दो, कड़ै कर दो, मन्ने उड़ै करना है, बात खत्म, 10 बार बता ली। तो कर ले उस तै ब्याह, आड़ै कोनी बड़न दूं तन्ने, कित रही है उसके लिए? हाँ तो कोई ना, उड़ै रह लूंगा, मैं भी राजी कोनी रह के। नूए पाल पोस के इतना बड़ा करा था के, हैं? म्हारी दुख तकलीफ कोनी दिखे तन्ने? तो मैं नाटूं के? थारी सेवा करेगी वा, और मैं भी करूंगा। हाँ, सेवा करेगी। कोनी मैं। सोची थी आड़ै आके रहूंगा 5-4 दिन, आज ही जाऊंगा, और ना टिकण दो। कोनी, इसकी आंख्यां पे मानै कोनी यो। बेरा ना के प्यार रखा है इस ताई। जो सोच ली ना वो करेगा यो। भाड़ में जाओ। तेरी भी तावळ ना डटदी, ठीक है, तेरी बुद्धि होगी खराब है। काल छोरा आया था, रहवै 2-4 दिन, उसकी टाट पे पहला सेहरा लेके बैठ गया। पहले आराम तै समझावै रे। तो मन्ने के गोली मार दी उसके? गोली मार दी, एक सेती कह दिया तन्ने, अंगार बरसा दिया तन्ने तो। मामा, फूफी, कोई जीजा, कोई किसे ने बुलावां रे, प्यार तै समझावां रे। समझा रखा है। चा भी कोनी पी गया छोरा। इसके समझ में आया है के? कितनी बार समझा लिया? समझ में तो तेरे कोनी आंदी, तेरी बुद्धि है ना खराब होगी बुढ़ापा में। और बड़ा बेटा काल कोई सोच जा किमे, फिर के करे? ले आइए फिर बन्नो, किसका ले आओगा? तो मुसलमानी ले आओगा अड़े, नू कोनी देखती तू? के लिए आया था? बड़ो चपड़ो की मना लिया रे, अर मान जा रे वो। कोई न, तू मना लिए, तेरा जामोड़ा है, समझा दे। समझा लिया इब तो, उड़ै जाए पाछै फोन भी कोनी ठावै। ना ठावै तो ना सरी, देखी जाएगी। ना सरी। नुए कोनी आया करूँ मैं, मैं ल्याऊँ कोनी घर ने बेटा तू। बेटा क्या तकरावा के करना। आंदे पंडित बुला ले फेरे खातर। कितनी बार समझा लो, कती असर नहीं। ये काम में कोनी। तू रहण दे बस, इतनी उम्र पी रहा है, फिर लक्खण कोनी क्याहें का भी। के कह्या करें बेटा, रुक जा बेटा, बाप की बातां का बुरा नहीं मान्या करें, ठीक है? एक बात हूँ माँ, फोन पर भी कही थी या बात मन्ने, ब्याह का जिक्र ना करियो। आंदे बैठदे वो जिक्र ठा सबतै पहले, ठीक है? और जबकि सारी बात बता रखी मन्ने। कोनी करूंगी बेटा, रुक जा, ना जाओ। ना, रहण दे। बेटा, तू कह दो। जानता कोनी के थमने। जान दे, जान दे। हाँ, जाऊंगा। बात ना दिखती ने। अरे, काम भी कोन्या। हाँ, जा। छोरा काट दिया तन्ने मेरा। मैंने क्यों काट दिया? अपना लसना काट दिया। तन्ने काट दिया। खराब करना, जा कर ले काम। बस। कै रुपये हो गए? 100 रुपये। रुपये? ऑनलाइन कर दो। कैश दे दो। कैश कोनी भाई। हो गया है। के बात? तू तो नू कह था 5-7 दिन रुक के आऊंगा घर नै, तू तो एक दिन भी ना रुक के आया। गया तो रुकणे था, फिर रुकण तो ना दे घर के। के मतलब? बोले, ब्याह करांगे तेरा, अरे छोरी देख राखी है। तो ब्याह की तो तन्नै मेरे तै कह राखी है, मैं तेरे तै ब्याह करूंगा। कह राखी है, जब ब्याह उल्टा भाज गया ना, और जब बैठ तेरे दौरान सीधा। तो नू भाजे किस तरह काम चालेगा? बता अपने घर नै अपने बारे में। के बात बताई ना तेरी जान में, मानदे तो कोनी। ले वा मुसलमान है, तैं हिंदू है, तन्नै समझ कोनी आंदी या बात है। इसका मतलब दूसरी जगह ब्याह कराएगा इब तू? अरे कोन्या करूं, नाटग्या मैं घर क्यां तै, मैं ब्याह उसे तै करूंगा मैं। तो हर बार नू भाजे पार ना पड़े, जब फिर तन्नै ब्याह करना है तो करे ले तू। अब तो शांति कर लेगी, अरे गाल मैं कर लूं। ठीक है, आजा भीतर। भीतर के, घर के कोनी। कोई ना। बेरा है के, घर नै बात मन्नै भी करके देखी थी, क्योंकि मन्नै तो यही सोची थी, घर नै जाओगा तू बात करेगा तो मैं भी करके देख लूँ। मन्नै इबकै ब्याह की कह दी घर क्यां तै, घर आले मेरे भी ना माने, तो मैं तो अगर ब्याह करूँगी तो भाज के करूँगी। बस दिक्कत या आगी, तू हिंदू रह गया और मैं मुस्लिम रहगी। ना कोर्ट में कर लेंगे ब्याह, के जरूरी है गाजा बाजा तै करना? हाँ बस, मैं तो यही कहूँ, बस धोखा ना दे दिए, कदे मैं तेरी गैल भी भाज पड़ूँ फिर तू भी। रुक जा, मैं भाज पड़ूँ, तू रुक जा, के कहना चाहो है? अरे उड़ै तो मैं आऊँगा, मैं तो करके आऊँगा ब्याह, इसी बात होवा तो। चलो कोई ना, तो मैं तो बस यही बताऊँ थी, घर के ना मान रहे मेरे भी बिल्कुल। अर इब तो उनने इतनी निगरानी कर रखी है। बेरा, मेरे ते बताने की जरूरत कोनी, ठीक सै? मेरे घर के नू ब्याह पाछै करा मान जाएंगे, ये बेचो करा है, एकला हूँ, कित जाऊंगे, ठीक सै? तू अपनी तैयारी राखिए पूरी, फोन मार दूंगा, सामान लेके अपना आ जाइए। ठीक है, ठीक, बता दिए मन्नै जब भी आना। जाऊँ, ठीक कोनी। हाँ, वैसे भी कई देर होगी उन्हें बाजार में जाए आण में। ठीक सै तो। राखी। हाँ बेबे। मैं नू कहूँ थी, चाल एक आधा दिन घरां रुक आवां। भाई का भी फोन आया था, 1.5-2 साल में वा इब आया है। वा बात तो ठीक सै बेबे, पर सासू तै बिना बूझे क्यूकर चालै? एक बार सासू तै बूझनी पड़ेगी पहला। या भी बात है बेबे, एक तो आपां दोनों एक घर में ब्याही गई, और फिर ऊँ भी ना घालै ये दोनुआं नै तै। हाँ, बिना बूझे ना जाया जावे। एक बार बूझ लेंगे पहला, जाण तै पहला, ठीक सै? तो वो तो बूझ लेंगे। तू एक काम कर। हाँ। तू माँ धोरै फोन कर। ए, माँ तो इंगे उंगे ना काम लाग रही होगी, के बेरा कित जा रही होगी। बाबू धोरै करूँ मैं फोन। बाबू धोरै करता है, बाबू की बात करा देंगे, के पता फिर भेज दे। हाँ, बाबू तै बात करेंगे ला। हेलो। हेलो। हाँ बेटा। बाबू, राम राम। राम राम बेटा। ठीक ठाक हो बाबू? हाँ, ठीक है बेटा। घरां सब ठीक है? ठीक के हैं बेटा। अच्छा, माँ? माँ भी ठीक सै। भाई कित जा रहा बाबू? भाई आ रहा सुणी है। भाई बेबे, बस बूझे ना। के बात हुई बाबू? ना बूझे तो ही ठीक रहेगी। क्यूकर माड़ा माड़ा बोला बाबू, के बात हुई? ए बेटा, माड़ा माड़ा के, नू बता, इतने रिश्ते आण लाग रहे हैं। मन्नै उस टाइम जिक्रा कर दिया, मखा भाई जो है ना ब्याह कर ले, मैं भी रिटायरमेंट आ लिया। अच्छा। हैं? लेकिन वो तो खाण ना आया मन्नै, नू कह मन्नै तो देख राखी है, और मुसलमानी, बता। मुसलमानी? और? बाबू, ठीक सै बाबू, मैं तो नुए थी, मखा हम घरां आवे थे, एक बार मेरी सासू तै बूझ लेते, आप बात करवा देती मैं आपकी। ना बेटा, किम्मे जरूरत कोनी, वो जा लिया अपना बैग ठा के। ना म्हारी सुनी, ना उसने कोई चिंता म्हारी। कल ए तो आया था बाबू। तो कल ए तो आया था बेटा। नु एकदम तै के कलेश करो थे आप। अच्छा, ब्याह आला भी कलेश लागे बेटा तमने? प्यार तै समझाते बाबू, भाई मान जाता। बेटा, मैंने घणी कह ली, उस टाइम उड़े फोन कर कर भी कही थी, मखा भाई रिश्ते घणे आण लाग रहे, मैं किस किस ने जवाब दूं? अरे एक बात बता। हाँ बाबू। तम अपने बिरादरी में ब्याही हो, समाज में ब्याही हो, मेरे घर ने कल ने और धर्म की आओगी तो लोग मन्ने के कहेंगे, थूकेंगे, मेरे तो कोई बड़े भी ना गा। वा बात तो तेरी ठीक सै बाबू, पर भाई मान जागा। ये मानना होता, मान जाता बेटा। देख ले बाबू। ना, शर्म तो कोनी आंदी होगी, दोनों जणी गाल में फोन मिलान लागी। यो है काम सै, भांडे तो जूठे पड़े सै। ठीक सै बाबू, मैं करूँ। फिर तेरे बाबू टीटी लाग रहा उरे। बाबू का फोन आया सै। और वो पतीला में चाय बनन लाग रही, मैं जिब की बाट देखूं सूं। काटी फोन ने। बाबू का फोन है, मेरे घर की तो चिंता है कोनी तमने, बाबू वाली चिंता सै। माँ, मेरा भाई आ रहा है, 1.5 साल में घर आया है। माँ, हमने जाणा पड़ेगा एक बार 2-3 दिन ताईं। क्या करेगी जाके? क्यों माँ, घर नै ना जा सकते? तम दो जणी जाओगी अर तेरे भाई नै बुला ले उरै। माँ, पीहर कै लार सा तो होवै है, याड़ै भाई भाई आता, उड़ै माँ बाबू तै भी मिल आते। ठीक है, सारा गाम नै बिठा ले उरै, और किमे काम कोनी हो रही सै माँ। सही है ना, क्या है? सापण सी डटै है कोनी, सही है ना, कह सै। उरै बुला ल्यो, अर वा सकरात भी आ रही सै, मूंगफली ल्यावैगा, रेवड़ी, घेवर। ये लालच है माँ तन्नै तै, और किमे है नहीं। सबके आवैं सैं पड़ोसियां के, लालच, लालच है। और झोला भर के दिया तेरे पीर में। मेरे पीर में बतेरा है, उन्नै जरूरत ना है माँ। बतेरा है ना, तू उरै बुला ले, और कोई जरूरत कोनी जाण की। सुणगी ना तन्नै भी, जा चा बणै सै अगनो। तू भी आओ। अर सट दे चा बणा ले, उरै गाम में बैठूं सूं। या इस तरह स्टैंड पर खड़ी कर दी, बाहर कित कोनी जाणा? अरे जाणा हो जब ले लेंगे, हमनै के बिजली पड़ रही है। कितना के कुछ रेंट है इस घर का? 6000 रुपये। 6000 कुछ ज्यादा कोनी? बिल्कुल ओपन में यो घर। इसे ही मिलता हाड़ा, और 6000 रुपये में तुम 3 BHK देगा कोई? चलो। तो किमे बिंदी बांदी को सिंदूर सिंदूर किमे ला लिया थोड़ा बहुत। और कोर्ट में भी देखा थे वह सारे, और मैं उधर के कहूँ तन्नै, खुद सोचनी चाहिए, ब्याह करणा रही है, तू अंतिम संस्कार पा रही। तो म्हारा ना लगाते सब, सिर्फ मंगलसूत्र पहरे हैं। तो थारा कोनी, तू म्हारा रही है। मतलब? थारे तो ना लगाते, मन्नै बेरा है। अरे म्हारे तो लगावैं हैं। तो फिर भी जिस हिसाब से म्हारे करेंगे उस हिसाब से आदत रहेगी ना। मन्नै तो कदे मम्मी और तो ना देख्या मन्नै तो ये सिंदूर बिंदी लगाते, और मन्नै अच्छा भी ना लगता, बहुत गंदा लागे है। अच्छा, के बुराई इसमें? बुराई तो क्या होती, पर तो? क्यों बिना मतलब नै। थोड़ी बहुत शोभा बढ़ाए है फेस की, घटा तो कोनी। मैं वा बात कोनी कहती, पर आदत कोनी इन चीजां की, इन चीजां के लिए फोर्स मत करो। और बहुत चीजें, घर के काम धाम सब टाइम टू टाइम मिलेंगे आपनै सारी चीज, चिंता ना करो। ठीक। पर ये कोई तरीके कोनी, बिंदी लगा, सिंदूर लगा, इन तक मैं ज्यादा वो कोनी हो कि हाँ भाई। मत ना लाओ, कोई बात ना, गलती हो कह दी। एक बार मैं सामान देख लूँ रसोई में के है के नहीं। सारा रसोई में सामान, और के चाहिए तन्नै? फिर भी आप धर के तो गए थे, पर हो किमे सामान कम तो बता दूंगी। हाँ, बता दी, देख ले बस। दूध ले आओ, के बात हुई? गैस कम कर रखा है, एक बार उबल जाए अच्छे से। ठीक सै। वो घर नै चालण की कहो थे आप, चलोगे? सोचूं तो था यार। घरक्यां नै बेरा तो पट लिया होगा, ब्याह कर लिया। कड़ा सपने आ गए। तो भेज दो ये सर्टिफिकेट वगैरह सब बाबू धोरै। बेरा तो लागणा है कि एकदम तै जाके। क्या तो रिश्ते बढ़िया चाले पड़े, जी तो मेरा भी करे। सोचूं जाऊं नहीं जाऊं, बेरा कोनी। बाकी मेरा मानना तो यो है, पहले तो बता दोगे तो ठीक रहोगे कम से कम। ना, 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 पहले नहीं, गलत हो जाएगा। चाले पड़ांगे इससे बढ़िया तो। ठीक है। क्योंकि उरा का भी माहौल मन्नै ठीक सा ना लागता। साड़ी सुड़ी बांधणी आवै तन्नै? आवे। देख लेंगे, उड़ै नू कहेगी माँ साड़ी सुड़ी बांधणे की। सूटां में भी दिक्कत के है? मेरे तो कोई दिक्कत कोनी, मेरी ओड़ तै जी तू शेरवानी पहर ले। मैं तो बताऊं, उड़ै माँ तो कहेगी ना। कोई ना, कोशिश करूंगी, बाकी है तो मुश्किल है, देखूंगी। हाँ, तो सवेरे चल पड़ां फिर। नू करके एक शाम तो जाणा ही पड़ेगा, ये नहीं तो 6 महीने बाद जावां। कोई तो होगा भाई थारा, मामा का, फूफा का, कोई तो। कोई कोनी है घर का, कोई साथ चले तो। कोई कोनी चालै साथ, साथ तो खुद ही चलना पड़े। मतलब बाबू का सुभाव थोड़ा बैड़ा है, कोई कोनी आवे। ठीक। चलो। कोई ना, तू सामान जचा लिए, एक दो जोड़ी मेरे धर लिए कपड़े, तेरे धर लिए। ले दे तू तो फिर 11 तो बज गए, सवेरे चाय बना के आवे उसकी। ले। माँ। हाँ। राम राम। सलाम वालेकुम जी। राम राम। मत छुओ बेटा मेरे पैर, पैर छूण जोगा ना रह तू। अर वो भी तन्नै पैर तोड़े रखे मेरे। इब ते गुस्सा में है के माँ? और है गुस्सा, न्यू रात टूटी मैं, अर न्यू रोऊं थी, देख ले। माथा पर ना बिंदी, ना मांग में सिंदूर, मरिया समझ रखा तू इसने। ए माँ, इनका न्यू रहा करे। फिर इनका रहा कर तो म्हारा आ रही है भी आ। तेरे गेल आ रही होगी। हाँ। बेरा रखी होगी तेरे। हाँ। फिर? और माँ जी, मन्नै इन सब चीजां की आदत कोनी, कदे देखी कोनी बचपन से। तन्नै इनका तो कोनी बेरा, भाज के ब्याह करण का बड़ा बेरा है। इब जिसका ब्याह आगी ना, उसका रूल तरह होगी। माँ जी, इन सब चीजां तै भी के हो जा है? सारे घर का काम जाणू हूँ, इनका ध्यान रखूँ, खाणा पीणा बनाणा, सारे काम आवैं मन्नै। बस फिर सिंदूर बिंदी लाए तै किमे ज्यादा हो जाएगा? हाँ, हो जा है। इब तेरा ना तो नू बेरा तू कुआरी सै, ना तेरा नू बेरा ब्याहड़ी है, विधवा रहा करे म्हारे तो नू। कोई ना माँ, छोड़ दे तू इन बातां ने, क्यों का पाछे पड़ गया आंदे। छोड़ राखी यार, काम की मन्ने जरूरत भी कोनी। पहला नंबर तेरा बाप रहने कोनी देगा आड़े, मन्ने और काढेगा हाथ पकड़ के। तो माँ और कित जां, ब्याह कर लिया तो? उड़े रहो, मेरी मानो तो। क्यों मन्ने फूकै है इब? कोई तो राजी हो रह ले भी, बहू आगी घर ने, बेटा आ गया। राजी जिद होऊं, अरे गाजा बाजा ते ब्याह के ल्याऊं, सारा परिवार ने बुलाऊं और। तो ईब कर ले गाजा बाजा, पूरा परिवार ने ईब जोड़ ले। के दिखाऊं? हैं? पूछें भी के रिश्तेदार, अक कड़े करया है, भाईचारा भी बूझेगा, किन गोतियां में ब्याह करया है फिर? नु बेरा कोनी छोरा बाहर ते ल्याया है। वैसे भी जो होना था वो तो हो लिया, माफ कर दो हमने। कर राखे माफ, थारे घरां ले जाए ना, उड़े रख लिए। ए माँ। ठीक कहूँ हूँ, मैं तो बिना बेटे सार लूंगी, फिर इज्जत ते रहूंगी, नाक कोन डबाऊं अपनी, तो मेरी नाक कटवा दी। माँ, के फायदा इन बात का? फायदा है, मैं न्यू सोचूं मेरा बेटा जाम्या ए कोनी। माँ जी, मैं तो खुद घर ते बेघर होगी इनते ब्याह करके। इब थाम भी नू धक्के मार दोगे तो हम कित जावांगे? तन्ने और कोनी पाया कोई, मेरा बेटा पाया बेघर करण ने। चल पहले कमरा में। और तेरी के तसल्ली, तू ढूंढ बसा दे, कोई ठिकाना ना होंदा बाजड़िया का। ले जा बैग, चल जा। पहले कमरा में आराम कर ले इतना। माँ, कम ते कम उसके आगे तो चुप रहा। रह रही हूँ चुप, मैं उसके आगे घणी बोली कोनी। ये झोला ठा और उल्टा जा, ठीक है? किसी माँ है तू? किसी माँ हूँ मैं? पापण हूँ मैं माँ, नू सोच ले। जमा दया कोनी। हाँ, तेरे कोनी दया। अरे मेरी टांग टूटी पड़ी अर तन्ने तो जब तो लेके रिश्ते भावा है। और घर में काम करेगी सारा। हाँ, और कोनी और काम करण आली कोई? मैं तो नौकरानी ला ली और वा बढ़िया, इसते अच्छा तो मन्ने ना बड़न दूं रसोई के भीतर भी, समझ गया? ठीक सै। हाँ, घणी ना कुहा लिए मेरे पै, चल्या जा आड़े ते। बतला आए? सोई कोनी, बतला आया। के बतलाण में रह रहे? जब घर के इतने नाराज थे तो आना जरूरी था? नाराज तो होंगे, राजी होने में कौन सा ओलंपिक में गोल्ड मेडल ले आऊं, माला घाल लेंगे मेरे। फिर इनका गुस्सा कुछ ज्यादा कोनी, बल्कि एक बेटे हो थम, ये तो घर में भी ना रहण दे। Our new तो सोचनी चाहिए इनने कि पहली बार या घर ने आई है, किमे राजी खुशी बोल ल्यां, किमे और बात, पर ना, विधवा बरगी लागे है, ब्याहड़ी कोन लागती। ये बोलण के तरीके हैं इनके? जी तो मेरा भी करे था सुणा दूं दो चार, पर बस फिर थारे कानी देख के रुक गई मैं भी। या ए कसर रह रही थी। तो आप भी कुछ ना बोले अपनी माँ तै? अक एक बार तो नू कह दियो, भाई मेरे तै कह ले माँ जो कहना हो, इसतै क्यों किमे कह है? मेरे आला मुकदमा सुलट ना रहा, नई बात और कह दूं। तेरा किमे घिस गया के? मैं कहूँ थी ना उड़े, सर्टिफिकेट भेज दो पहले घर ने, बता दो। सर्टिफिकेट ना धर के नाच ले ना। खुद आ रहे हो ना तो मानते कोनी, सर्टिफिकेट ना मान लेंगे। फोन पर नू तो बेरा पट जाता, अगले अपणावे कोन्या। क्यों आते भी ना, मतलब भाड़ा किराया ना लाग्या, के ना लाग्या। फोन पर तो किमे बातें ना करां, काट दिया कसर देनी है। इब? आमी सामी देख्या बस, फिर भी मन, ओ आदमी आ, चलो भी आगे, कोई बात ना। आपकी माँ पहले ही नू कह थी, अक तेरे बाबू के आण तै पहले उरे तै बैग ठा लिए, चला जाइए। तो इब किसकी बाट देखण लाग रहे हो? चलो। इब रात ने किसके जाके बड़ेगी? चलो, सवेरे चलांगे, इब साधन मिलेगा किमे? चलो। अच्छा, थोड़ी भी कही थी मन्ने, मैं टेक ले, मैं था उड़ै पे। मतलब, अच्छा, सिर्फ इस चीज का इशू है, जब मांग भर के आ जाती थी, अपना लेते हैं। अरे, अपना लेते का दी बात कहेगा तो कम मौका मिला रहा, सारी बात सुननी। मैं तो उनके आगे जाण की टाल कर दूंगी। मैं ऑर्डर कर लिया ऑनलाइन, रोटी तो ना हाड़ है। मैं बना लूं। के कहती, माँ रसोई में ना बड़न दूं, बना ले तू। थम चलो यार उरे तै, मेरा जी घुट गया बस, मैं पूरे 1 मिनट भी नहीं रुक पा रही। अरे तो इब तो किमे रोटी खा ले, इब कौन जा, रात ने 12 बजे। इब कौन आ गया? बाबू आ गया, देखा। मैं जाऊँ और करूँ बात। बुला रहे हैं बाहर। बाबू ही आपका। आया बाबू। अरे इतना टाइम लगेगा के? बेशरम, तन्ने शर्म कोनी आई आड़े आण देणी? हैं? मैं नाट्या था ना, इन्हें घर ने लेके ना जाइए। कही थी ना मन्ने तेरे ताई। न्यू था माँ, गुस्सा ठंडा हो गया थारा। अच्छा, बचपन तै ओट बड़ा हो गया, तन्ने तेरे बाप को गुस्सा कोनी बेरा के? बेरा तो सै बाबू, पर वे पास मानने जा के रहा। तन्ने तेरे आली कर ली, कोई बात कोनी। अपना बैग ठा। और चलता बण। मेरे घर में कोई जगह कोनी तेरी, अर ना उसकी। रात नै कित जाऊं? रात नै कित जागा? ठेका ले रखा मन्नै, रेल तळै खड़ जा। इसी औलाद का मन्नै किमे कोनी करणा। ठीक सै, चल्या जाऊंगा। इब कित जागा यो रात नै? बेशरम हो रहा तू, गाम सुणन लाग रहा सै पूरा। कित्ते जाण दे, जब कह दी मन्नै। बिगानी छोरी है गेल, समझ गया? यो तो चल्या जा रहा है। शर्म कर ले किमे, सवेरे चल्या जागा। रात रात का टाइम दे हूँ, तन्नै बता दूँ, सवेरे मन्नै दिखणा नहीं चाहिए। ठीक सै। ठीक सै। हरामखोर जमा बेशरम बण रहा, शर्म तार दी। मन्नै कह दी थी भतेरी, फिर तेरी कहणी बाकी रह रही थी के? तन्नै क्या कह दी? तू तो रात नै ओकण लाग रही इसनै। घणी कही थी मन्नै भी। कही थी, पर मरे कौन ना। खड़ी हो। 6 बजे खड़ी हो ले। हाँ, जल्दी जल्दी अपना ठा ले सामान। मौत पड़े सो। सो तो लेण दो और थोड़ी बहुत देर। रात नै भी बाहर ही सोए थे, 12-1 बज गए थे। सोण के भी चोर हो गए के? चल चालांगे थोड़ी बहुत देर में। सूती रह मेरी ओड़ तै। बाबू आगे पाछा लठ मारेगा जब उठेगी। इज्जत से तो अपना उठ के चल दे गेल। ठीक है, चलो। मुंह मार ले, फिर सो ले। ठा ले बैग जल्दी, आ जा। माँ, जो होणा था वो हो लिया, बट्टा तो लाग लिया, इब के फायदा घर तै काढण का माँ? बेटी, मेरी ना चालदी तेरे बाप कै आगै, मन्नै तो कह ली भतेरी। ए माँ, वो आ रही है घर में, सही थारी दाऊ सेवा पाणी होवेगी। क्यां तै ये कुकर्म करण लाग रही है? बेबे, हो रही सै सेवा, हम तो आपे पो के खा लेंगे आपे। ए छोरी, जिन पायां तै आई ना, उन तै चली जाओ अपणा। आड़ै चौधर कोनी चालण दूं मैं। ठीक सै माँ, ठीक है बाबू, राम राम बे। राम राम भाई। थम कद आगी? भाई, इबे आए थे हम भी। कर ले किमे राम राम श्याम श्याम, अगिन कर ले भी किमे। अस्सलाम वालेकुम। भाभी, राम राम बोल्या कर, राम राम होया करे। अरे तू आड़ै आ रही है तो आड़ै के धर्म अपना। अरे भाई, म्हारा तो आड़ै आणे का कोई फायदा भी ना होया, जब तक फोन करके बुला लिए। कोई बात ना बेबे, के करूं? सोच ले बाबू किमे। छोरी, चुप। आड़ै चौधर करण की जरूरत ना है, अपणे घर नै जाके करिए। तेरी सासू आगै तेरे सांस भी ना पाटै। बाबू, जब क्यां खातर बुलाए थे, जब म्हारी ना ही माननी थी तै? मन्नै ना बुलाई, तेरी माँ का हज पाटै था, राखणा चाहो आड़ै, आड़ै ना रहण दूं मैं। कोई ना बाबू, मैं जाण लाग रहा हूँ, फिर क्यों रोला करो? जाओ फिर। चल बेबे। कुण हाथ जोड़े थारे? चुप भी रह जा, छोरियां नै बतला लेण दे। के बतला लेंगी? के बतला लेंगी? वो राम रमी भी कोनी जाणै, के बोलगी? आई कितै समझ में किसे के? कोई ना, थम लड़ो मत। ठीक सै बेबे, हम भी। बेटी, इबे के करोगी जाके? रोटी पाणी खा के जाइयो। खा राखी है माँ रोटी, वे तो भूखे काट दिए और हमने रोटी खवा के भेजेगी। के बात है? बहुत मेर आवै है। तो मेर तो आवैगी बाबू, एक भाई है। अच्छा, सारी जिंदगी इज्जत तै काट दी मन्नै, बुढ़ापा में आके बट्टा लुवा दिया उसने, या चीज कोनी दिखती थमनै? इब तो जो बट्टा लागणा था बाबू, लाग लिया। लाग लिया नै, तम भी जाओ, ठीक सै, हम काट लेंगे अपणे दिन। चल, मेरी सासू भी बाट ना ही मानते तो ठीक सै बाबू, हम जावां, हमारी सासू भी बाट ए देखती होगी। ठीक सै तो जाओ भी, बुलाई भी किसने थी तब? खुद बुलाण आली, our new कह बुलाई किसने थी? बुलाई थी, फिर न्यू बुलाया करै, बोले सारी उसके बड़े। क्यां खातर बुलावै थी? भूखा लागे तो लिया और चूरमा कसार बना के बांध दे रहा अपनी भाभी के। तेरा भी मन सै उस ताईं आड़ै राखण का, मन्नै बेरा है तेरे भीतरले का। तेरे तो यो भीतर में काला रह है। मन्नै न्यू बुलाई थी दोनों बाहण भी उसनै समझावेंगी और वो छोड़ देगा उसनै और ब्याह कर देंगे उसका। या बात तो अगली नै बोली कोनी उस ताईं। दोनों न्यू कहती भाई आड़ै रुक जा। ना जी। बोलने का मौका कोनी दिया। मैं बैठूं और उनकै धोरै बताऊं और उननै जिब्बे किमे बोलना है, वे आंदी है तो वे उरे आंदे है तो मिल गया वो उसनै जांदा। ठीक सै, गया नहीं। ठीक सै। गया नहीं। गया नहीं, हाँ। ठीक सै, जिस ढाल रात कटेगी, दिन कटेगी, हमने काट लेंगे। काट ले तो, इज्जत ना राख तेरी नै बचा के। अच्छा, इज्जत का ए मोल है इंसान का। ठीक सै तो काट दिया ना मन्नै तो। ठीक सै। हे भगवान, मैं इस दुनिया में सबतै बुरी माँ हूँ, निरभाग, के मेरे एक बेटा और एक बहू थी, वो ही मन्नै घर तै काढ दिए। फिर के करूँ? पत्थर के नीचे पैर आ रहा है, धणी की मानूं तो मुश्किल है, और बेटे बहुआं की मानूं तो मुश्किल। कौन सा कुआं में पड़ूं मैं? मन्नै जगह कोनी भगवान की दे दी। छोरा कित जा रहा? स्कूल में जा रहा है। आया ना? लाग जाया करे न्यू टाइम का, देखोगे। कंपनी तो फेल हो गई अपने लिए, काम छुट्टा गाड़ा मेरा। फेल होगी? कोना चल काम अगले का। तो न्यू ले भाई, अपना वो किते देख ले ड्यूटी। कोई दूसरी कंपनी देख लो फिर, के हो गया? शायद तो कोना उसी कोई दूसरी कंपनी, जो काम उसमें आता हो। दूसरे शहर में तो होगी किते। दूसरे शहर में क्या खड़ा है, रख ना रख, सौ बात। तो ट्राई तो करो, अगर आज काढ दिया अगला ने। ट्राई करिए ना तेरी जान में, अब पागल हूँ मैं, दिमाग कोनी मेरा। अगली बात बताओगी, ट्राई करो। तो अपने धोरै तो किमे सेविंग भी कोनी, एक बाट देखां नौकरी की। भाई सोचण लग, टेंशन हो रही साली। घर में चलना के? किसी बात करण लाग रहे हो थम? थोड़ा मोटा टाइम कोनी निकला, 5 साल लिकड़ गए। तो वाए कहूँ, तो माँ भी बात कर रहा है, छोरा है, माँ का भी एज हो रहा है, माँ गुस्सा भी ठंडा हो गया होगा, क्या मान जाएंगे तो। माँ तो जब भी इसा किमे ना कहती, पर बाबू तो बात ना करता। बाबू का गुस्सा उतना ही है जितना पहले था। तो के करां फिर? बाकी देख लो, कोई रास्ता भी कोन्या, मजबूरी है, जाना ही पड़ेगा। वाए तो कहूँ सूं ना, तू करके देख न बात माँ तै एक बार। मेरी तो बात करने की हिम्मत कोनी। तेरे तो पहले गोडे टूट जाए, बात करने की हिम्मत कोनी। बात करने में क्या जा खाओ तने फोन मत है। ठीक है, तो कर लूँगी। कर लिए एक बार बात, छोरा आ जाना है, छोरे की एक बार वीडियो कॉल करा दिए, और फिर बहाना बहाना बात कर लिए। थोड़े सीख ले लगाने हो, बिंदी बांदी संदूर सुंदूर किमे। इब घर चालूंगी तो लगा जाऊंगी, कर लूंगी। जाऊंगी। ठीक। बेटा, तेरी दादी तै बात करेगा वीडियो कॉल? हाँ, करवा दो मम्मी। अच्छा, एक बात और बता, तेरे दादा दादी धोरै चालां आपां? ले चलो, कद चलोगे? देख सुन, मैं तेरी दादी धोरै वीडियो कॉल करूँ, ठीक है? और तू तेरी दादी नू कह दिए, "दादी, मैं थारे धोरै आऊँगा, मन्नै बुला ल्यो," ठीक है? ले, एक बार रुक, बात करूँ। भाई, ये तो या बात है, नू कह दी, "दादी, मैं थारे धोरै आऊँगा, मन्नै बुला ल्यो ना।" लेकिन दादी वीडियो कॉल ठाओगी। हेलो। हेलो। दादी, ठीक हो क्या आप? हाँ, मैं ठीक हूँ बेटा, तू ठीक सै कान्हा? हाँ दादी, वो मन्ने आप तै मिलना है, आप कद बुलाओगे मेरे ती? मिलना है बेटा, मिलना तो मन्ने भी था तेरे ते। के करूँ फिर? राम राम माँ जी। राम राम बेटी। आप ठीक हो माँ जी? हाँ, मैं ठीक हूँ। कुलदीप ठीक सै बेटी? हाँ, वे भी ठीक हैं। मैं नू कहूँ थी माँ जी, उनका काम छूट गया उरै, और कोई उसी कंपनी कोन्या आसपास शहर में। म्हारे धोरै रपिये भी जोड़ेड़े कोन्या, तो म्हारे परेशानी आगी बहुत। तो मैं नू कहूँ थी, घर नै आ जावां तो हम, कोई दिक्कत है के? बेटी, मेरे तो कोई दिक्कत कोनी, मैं तो आप परेशान हो रही काम कर करके, फिर मैं के करूं? मैं भी तेरे बाप तै डरूं हूँ, डरदी के कहूँ बता, उससे बात करनी पड़ेगी इस बारे में तो। कुलदीप कर लेगा उससे बात। माँ जी, एक बार मैं वंश की बात करवा दूं तो बाबू तै अगर। हाँ, केरा मन पिंगले जाओ बेटी। के है कि माँ जी, यो भी प्ले स्कूल में जा है, खर्चा पानी बहुत घणा हो जाए शहर में। हाँ बेटी, समझूं मैं भी। खर्चा तो होंदा ही होगा बेटी, बाहर तो पानी भी मोल मिला है। ठीक है माँ जी, मैं आपके बेटे तै कहूंगी, वे बाबू तै बात कर लें, पर एक बार थम कानां में काढ दियो बाबू के। हाँ बेटी, वंश ते बात करवा दिए, वंश की मान जाएगा। बाय बोल दे दादी ने। बाय दादी। बाय बेटा। ए दादी, ध्यान रखना अपना, सर्दी बहुत रहे। दादी, ध्यान रखना अपना, सर्दी बहुत है। हाँ बेटा, तू भी ध्यान रखिए तेरा। अच्छा। मैं तो जल्दी आऊंगा आपके पास। जल्दी आऊंगा आपके पास। ठीक सै बेटा। ठीक है माँ जी। बाय बेटा। ठीक है माँ जी, बाय। किसा लगा दादी तै बात करके? अच्छा। दादा तै भी बात करनी है ना तने? चल, करवाऊंगी जल्दी। चल भीतर। सारी उम्र सब्जी बनाए जागा के? वो कुलदीप की बहू का फोन आया था, छोरा की नौकरी छूट गई और वो पोता भी बात करे था। मेरा तो जी दुख पावै है, दुखी हो रहे हैं वो उड़ै। ओए रहने दे, दुखी दुखी होण जोगे हैं। देख रहा ना करेगा मेरे आगे। फिर उड़ै हम भी तो हो रहे हैं दुखी। बेरा हमने, तू के कहना चाहवै है, रहने दे, इन बातां में किमे कोनी धरया। और जब ताईं हाथ पैर चल रहे ने, इतने बना खा लेंगे, बाद में देखी जाएगी। बेरा तो सै तन्नै, मैं के कहना चाहूँ हूँ, फिर मेरे तै है ना पोता रोंदा नहीं देख्या जांदा। तेरे तै एक बार नाट गया ने, तो नाटे गया। मेरा भी नाक का सवाल हो रहा है। वो चाहे भूखे मरो, चाहे तिसाए रहो, मन्ने कोई मतलब कोनी। स्याणा, इतनी हट नहीं करया करें। हट तो तू कर रही है, मैं थोड़ी कर रहा हूँ। मैं पोता तो देखण तो तरसूं हूँ और नुए मर जाऊंगी। जब बेटे ने पार ना करी, तो पोते की बाट देखे है। पांचू आंगल इकसार ना है, और ब्याह तो सबे करें हैं। एक बार तो करणा ए था, उसकी या ए तो गलती है, दूसरे धर्म में ब्याह कर लिया, और के गलती है? अच्छा, तन्ने या गलती नहीं लागदी? रे, म्हारे रीति रिवाज अलग, उनके अलग। कितना उसने घर में बाड़ लूं, नू तो बता मन्ने। कद तक फेर, कद तक? टूट जाएंगे जब भी बाड़ेगा। जब ताईं मैं जीऊं हूं ना, मेरी जान में सांस है, इतने कोनी बड़न दूं। जान में सांस है? हाँ। नू कह मेरे में सांस है, नू कह। ठीक सै, कह दी। या टूटी टपका अच्छी कोनी होंदी घर में, कह बे कह राखी, ठीक करवा दे। तो मिस्त्री धोरै गया तो था, उन्होंने ताऊ आऊंगा टाइम लगा जब। गया था कड़े, इसे सुत्ते तेरे की ढाल मिस्त्री सै। लेगी बर्तन भांडा नै उड़ै टेक देगी। फिर के करूं, तो चाल्या तो कोन जांदा। पैर छू दो दादी। नमस्ते दादी जी, नमस्ते दादाजी। अरे मेरे बेटा, आइए। नमस्ते। माँ, राम राम। राम राम। ये बात भाई, म्हारे बिना सरे कोनी के तमने, हैं? अरे कितने बेशरम बनोगे, नू तो बता दो, कोई शर्म सै के थारे थोड़ी बहुत है? बाबू, हम माफी मांगां, कहूं तो थारे पैर पकड़ ल्यां, म्हारे खातर ना सही, इस बालक का देखो। तू तो मेरे तै बातें ना करे, तेरे तै बात ना कर रहा मैं। जब म्हारा खून का रिश्ता छोड़ दिया हमने, तू के लागी फिर म्हारी? इस बालक कानी देख ले, 4 साल हो गए इसने होए नै, भीतर में गुस्सा सै के। 4 साल के थे, 40 साल हो जाओ, मेरा क्या मतलब है इसकी? कोई अब बात एक बात और बता, इसका नाम हिंदू टेक्या कि मुसलमान टेक्या, नू बता दे मन्ने। ना, हिंदू है इसका नाम तो। बाबू, वंश नाम है इसका। वंश नाम टेके तो क्या है? वंश तो म्हारा माटी मिला दिया इसने। अरे के बात है, सांप सूंघ गया के? बोलता क्यां तै कोनी? जबान कट गई? कुलदीप के बापू, कोई बात ना, माफ कर दे, मैं तेरे पैर पकड़ूं, मैं तेरी सदा मानती आई थी, बालक कानी देख ले, मैं मेरे पोते ने कोन जाण दूं। दादा, गुस्सा मत करो, मन्ने गोदी ले लो। तू ले ले इसने। बाबू, क्या है? ये बोला नौकरी छूट गई, काम कुम किमे है कोनी, ये और कित जावां, घर नै ताणना पड़ेगा। अच्छा, ये ऊंट पहाड़ के नीचे आ गया ना, जब तन्ने घर भी दिखने लग गया और हम भी दिखने लग गए, के बात है? कोई ना बाबू, होगी गलती। ले जाए ना भीतर में। चल बेटा, आजा बेटा, चल कोई नहीं, ऐसा ही हो।